जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च हरिविवल्लभे। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं पद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं वलसत् तनुं यां दृष्ट्वा पापिनो मर्त्यामुच्यन्ते सर्वकिल्बिषातमाते तुलसीये। तुलस्या रक्षितं सर्वं जगदे तच्चराचरं या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिर्भिर्नरैः। नमः तुलस्यति तरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ कलयन्ति सुखं सर्वे स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोको विष्णु संगेन वैष्णवः। तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरनमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतः ताम् अर्चयेल्लोके सर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरागीतं पुण्डरीकेण धीमताः विष्णुम् अर्चयता नित्यं शोभनैः तुलसीदलैः। ಅನುದಿನವೂ ಮಂಗಲಕರವಾಗಿರುವ ತುಳಸಿ ದಳಗಳಿಂದ ಪೂಜಿಸುವಂತಹ ವಿವೇಕಯುತವನ್ನಾಗಿರುವ ಪುಂಡರೀಕನೆಂಬವನಿಂದ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಈ ತೆರನಾಗಿ ಸ್ತೋತ್ರ ಮುಖೇನ ಹಾಡಲ್ಪಟ್ಟಿತು.